जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 11:15 हो गए हे और आवाज़ से मोर पता चलत होही कि अभी तक के तबीयत मोर पूरा ठीक नहीं होए हे और अभी थोड़ा सा दवाई वगैरह खा के लेटे रहेंव संगवारी हो। तो अभी अच्छा लगिस हे तो थोड़ा से उठे हूँ, ओकर बाद फिर सोचे हूँ कि आप मन के लिए व्लॉगिंग कर लेथों। ऐसे करके गला एकदम बैठ गए हे, सर्दी वर्दी मतलब एकदम हल्का है सर्दी है, बुखार भी ठीक हो गए, लेकिन अंदर से सर्दी है ना अंदरूनी वाला, तो एकदम ज़्यादा गला बैठे बैठे असन लगत हे, मतलब गला बैठे नहीं है ना, नाक भी नहीं निकलत हे, आवाज़ है एकदम मोटा हो गए हे। तो अभी एकदम मौसम के वजह से पकड़े संगवारी, हमर घर सबको कोई पकड़े हेबे, मतलब एक झन ला पकड़त त एक झन के ठीक होथे, तैसे हो गया अभी मौसम में। तो संगवारी हो, जे मन चैनल में नया हो, मन चैनल लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो और बेल आइकॉन के बटन ला भी दबा दो संगवारी हो, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। और संगवारी हो, मौसम इतना ज़्यादा धूप करत हे, अचानक से अभी मौसम चेंज हो जाही, पानी चालू हो जाही और अभी अचानक एकदम इतना धूप हो गए, वही कारण से एकदम पकड़त हे संगवारी हो। आधा मौसम बदल और आधा पानी और एकदम अचानक से धूप, अचानक गर्मी बढ़ जाना, तो वही कारण से। तो देखो बाहर में इतना धूप है, पता चलत हे। चलो दिखात हव, ये दे एकदम धूप है, इतना तेज है धूप ह, भयंकर टाइप के है धूप ह, वही कारण से एकदम पकड़त हे फटाफट। ये दे, और कल तो अचानक से पानी चालू हो गई, अचानक से धूप हो जाथे। संगवारी हो, तो मैं दोपहर के अभी खाना बना हूँ और खाना बना के यहाँ पास अपन काम करे बर बैठी हूँ। दिखात हूँ आप मन ला का काम करत हूँ तेला। ये दे पूरा ऑनलाइन करे हूँ ना, ओकर जो फॉर्म भरे होते हरे मन ह सब, और आधा मन में रखा है वो कंप्लीट होते हैं और एमन सब इनकम्प्लीट है संगवारी। पूरा डाटा मन ला अभी एक साथ आधार कार्ड और पासबुक में लगा के अटैच करना है और फोटो भी लगाना है। तो फिर ये वाला काम हरे मोर, और आधा डाटा मन पूरे हाथ भी रखा है। ये दे बहुत सारा मन ह, आधा ल कल जनपद गे रहेंव तब जमा करे हूँ। ये बहुत सारा है संगवारी हो में, एमा सब अभी इनकम्प्लीट है, ऑनलाइन हो गए, लेकिन कुछ कुछ मेंबर बचे है, कोई कोई फोटो कॉपी वगैरह देख बचे है, ते मन हरे। ये दे बहुत सारा है संगवारी हो, एकदम मिलाना मुश्किल हो जाथे पड़े पड़े, और आधा मन थैला में भी रखा हवे। तो एमन ला अभी सब मैं मिलात हूँ, ओकर बाद फिर एमन ला सब ऑल पेन से पिन अप करूँ मैं, ऐसने टाइप के ये पिन अप करे हूँ। और एमन आधा मन इनकम्प्लीट वाला रहते में रखा है। और चल ना, मस्त मजा आ रहा है ना, मजा आ रहा है ना? नहीं डर लग रहा है। नहीं डर लग रहा है, अब नहीं लगा डर। भाई डर रहा है, देखो दे, छोटू भाई। संगवारी हो, 4 बजने वाला है और यहाँ पास चलत है शिव महापुराण राजस्थान कोटा में, और बाबू ह बैठ के बिस्किट खात हे दे, क्रीम वाला बिस्किट, और मैं भी खात रहे हूँ अभी। और मैं अभी किचन में चलूँ संगवारी, मोला बनाना है चाय। सो के उठे तो परेशान करत हो कि कुछ खाए को नहीं से करके, तो बिस्किट दे होला। शाम को समय गैया मन अपन अपन घर जा संगवारी हो, अभी 4 बजने वाला है। त ये दे बहुत सारा ये दे चले गए, आधा मन ह, आधा मन जात हे। वहाँ दे पूरा बर्दी मन अपन घर जात हे अभी। मतलब पहले गौठान में लेगही, ओकर बाद वहाँ से गौठान से अपन अपन मन घर में जाही शाम तक के। संगवारी हो, तो अभी रात में 8 बजने वाला है, सब्जी गरम करत हे, दाल बनत हे और तोरई बरबट्टी की सब्जी ये दे। तो मैं बनात हूँ अभी और बाबू ल रोटी दूँ। आज हमारे घर पितर रही संगवारी हो, लेकिन तबीयत के वजह से मैं व्लॉगिंग नहीं कर पात हूँ, आप मन ला बताऊँ। और इधर खाए सिंघाड़ा कि नहीं खाऊँ, खाए की इच्छा नहीं होत है मोर। ए दे, आज बना हन बड़ा पूड़ी अउ भजिया। तो हमर मन के पितर रहिस आज, माई पितर तो, और बाबू ल मैं ह अभी दूहूँ सब्जी और पूड़ी खाहूँ करके बोलत था। पूड़ी निकाल रहे हूँ और सब्जी भी ए साइड है। तो सब्जी ला मैं निकालत हूँ संगवारी हो। और अब डेली कंटिन्यू वीडियो डाले के कोशिश करहूँ संगवारी हो। तो चलो बाबू ल देथों रोटी। बाबू क्या खा रहा है, बता तो। बता ना संचू। पूड़ी और सब्जी ना? कौन सा सब्जी है? आलू और टमाटर और खीर, चना। आलू और चना के सब्जी खाथे बाबू ह रोटी में। बाबू। संगवारी हो, अभी रात को 9:30 बज चुके हैं और मैं बर्तन वगैरह साफ करके आ गई रूम में। अभी खाना वगैरह भी खा रहे हैं हमन सब कोई। और आज थोड़ा सा जल्दी खान संगवारी हो, काबर कि अभी सब कोई तबीयत ठीक नहीं है, अस्वस्थ टाइप की है, तो दवाई गोली खाना पड़थे। और बाबू भी जल्दी से सोहूँ अइसे करके परेशान करथे, तो फिर जल्दी से खान संगवारी हो, नहीं तो मोला खाना खात ले 9 से ऊपर हो जाथे। तो चलो संगवारी हो, बने रहो। मैं थोड़ा से दाल वगैरह भिगाना है मोला, तो मैं किचन में चलत हूँ। संगवारी हो, मैं यहाँ दाल ला भिगा रहे थे, एला ढक देथों ढक्कन में, ये फल गए है। और सुबह बनही एकर बड़ा, तो अभी भिगा के रख दे, अच्छे से भीगही। थोड़ा से एकर दाना छोटे है, एला साफ करे में फोने पर भी थोड़ा थोड़ा कचरा मन उफल ही गए हवे। संगवारी हो, अभी रात में 10 बजने वाले है और मैं यहाँ किचन से आ गए हूँ। किचन से दाल वगैरह भिगा के आहूँ संगवारी हो। और मोर तबीयत ह अभी पूरा तरह ठीक नहीं होय, आवाज़ से पता ही चलत होही। और एकदम ज़्यादा जोर जोर से बोल भी नहीं पात हूँ संगवारी हो। और जो ऐप है जेमे मैं ह वीडियो मतलब एडिटिंग करत हूँ, वो ऐप कुछ कारणवश मतलब ओमे नहीं हो पात संगवारी हो, वही कारण से आवाज़ कम आथे। और VN से करत हूँ ना, तो ओमे उतना अच्छा से हो नहीं पात हेबे, तो आप मन यही में एडजस्ट करो। और संगवारी हो, तबीयत के वजह से वीडियो कंटिन्यू नहीं डल पात रहिस हे, तो अब वीडियो कंटिन्यू डाले के कोशिश करहूँ संगवारी हो। तबीयत भी ठीक नहीं हो, काम भी बहुत ज़्यादा है, काम तो मोर करना ही पड़थे, हालांकि वीडियो नहीं बनाओ लेकिन काम करना ही पड़थे संगवारी हो। और आप मन के कमेंट आत रहिस कि भैया नहीं दिखे, मतलब काबर नहीं आथे वीडियो में आपके हस्बैंड ह, ऐसे करके। तो संगवारी हो, हाँ, ए कारण से नहीं आए, काबर कि मोला काम ज़्यादा हो जाथे और काम के साथ साथ अभी काम रहिस हे, और काम के साथ साथ अभी हम सब झन के तबीयत खराब हो गई रहिस हे, तो अभी घर में ही रहा, मतलब घर में ही रहिस हे 2-4 दिन से। और मतलब वही पहली पकड़िस, ओकर बाद फिर हमन ला, ओकर बाद फिर मतलब पहली पति देव ला, ओकर बाद बाबू और मोला, और ओकर बाद फिर पापा ला, सब कोई लाइन से पकड़िस हेबे। तो अभी थोड़ा से ठीक हो गए, पहले सुधार आ गए, अब धीरे धीरे करके ठीक होही संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक के रखथन। आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।